साला 15-16 को गांव घूम लेनी लेकिन ओकर पता ना चल के कौना जिला में लेके भागल बेचारा बा। पंडित जी तो बतैले रहन कि उतने दूर के एरिया में बिया लेकिन कहाँ बिया। और एगो मेहरारू तो लौकती है ओकरे से पूछे के पड़ी। साला बताओ का जमाना आ गइल। कुंवार तो लेके भागते रहसन सरवा बिया आलो एक लइका के महतारियो लेके भाग जाता रहसन। उनको यानी के लाज शरम नहीं के हमनी लेके आदमी पर दया नहीं के कि साला कतना मुश्किल से एगो बिया कोई नहीं हमनी के अब वो लेके भाग गए तन कतना अगुआ के इंतजार कोई नहीं जाए। ये बिया एगो जोन बताई हमारे के कहा बिया तो कम से ना गाड़ी के खराब कर दिल यही से हम कहत रही न है कि गाड़ी ना दिया है बाकी ना हमार मर्द जिद करके गाड़ी मंगल देखा चला के कम महीना ओकला भी शादी कइला का जी हमार नाम राजकुमार। तोरा नाम राजकुमार तो हम का करी गाड़ी चलाई मैंने चलावत रही रहुए नु हम काहे के चलावत रही। अच्छा ना चलाई कौन हमर बिजी नहीं की नु। अरे बीजे नहीं कि का बात बेटे बोल हम है कहां जात रही ऑटो जी लेके के कर हम बड़ा दुख में घुमाता ही दुख में हां देखा से तो नहीं खेला को अब बढ़िया से देखी महाराज नीचे ऊपर देखी हम अरे देखला से नहीं खेला मुंह देखला से तन तन लागत टटे कौन दुख में बानी रह रहा। अच्छा ये बताइए राउर मरद रहुआ के बियाह को के लाइन एगो बार कहू लेके भाग जाओ माने मत भागो भगवान मत करत लेकिन हमार मेहरारू कोनो शैतान लेके भाग गइल बा। एक लइका के मातारी है महाराज एक लइका के तोर मेहरारू हां आई गोरा का जोग चल गइल बेटे और मेहरारू भुला गइल बिया हमने गांव के एगो लइका बाड़न है उनका नाम संजय है बगला में घर बट गए एगो मेहरारू के भागा के लेके आइल बड़न है ओकरो एगो लइका बा ओकरो सुनले बानी कि एगो लइका कादू की रहे कि बा महाराज बाटे उ लइका चांडू ल माने कबार बार नहीं क्यों करा ना हमारे हां पूरा हमारे लइका ओय हो रामा राहुल मेहरारू है वो हां छोटे छोटे बिया गोरे गोरे हां छोट बिया गोर मोटे मोटे बिया तनी अरे मोटा नहीं कही सरवा किया पिया के मोटा कह देले होई लेकिन हमारा भी तो पातो नहीं रहे। आई हो राम और राहुल मेहरारू माने पूरा गांव में हाला मचल रहे जब बुले के आई रहनो पूरा गांव में हाला मचल रहे का के लेके आई बड़न। अच्छा वो के हमारे पूरे गांव में हाला मचल बाकी है मेहरारू बुला कोई ओय रे राम चादर ओढ़ के गांव में घुमाता है गर्मी में चादर मुंह दिखावे लायक नहीं की हो हां ना तो कर खानु पता जाई का करम है और बाला मानुस लागत है बानी ना बानी हम इतना निमन हन नहीं देखी दोसर को तो बताइए तुम राउर ऐसा मुंह देख के तनी मनी लागला के रो दुखी बानी हम पूरा राउर दुख समझ गनी जन्नी अब एगो बात कही मेहरारू खोजे दन अपन मेहरारू खोजे दन अपन दूसरे के नहीं खोज। अरे हां जी अपन है हां तोरा खोजे के बेटे न देख चुप चुरी जाई कैसे कहम ना तो लइकवा चरवा दी बाड़ा तेज हां मन जन्नी जब समाज के रो घर से लइकी भागा रो मेहरारू भागा के लेके आ सकदवन तो रो के 1 घंटा में गायबो कर दिहन आय गायबो कर दिहन जादूगर के आदमी अपनी घर में बताई ना मेहरबानी करी ना आजकल आदमी आ जादूगर में कोनो फर्क नहीं के सुनी ई बाटे न ई गलिया बाटे न ये गलिया धके जाई में बड़ जगह दरवाजा हुई बड़ जगह दरवाजा वही घर में चुप से ढुक वही घर आके ये वही घर में बाड़ी तो हमारे के सहयोग करी ना पहुंचावे हम ना जिनका हमार लड़ाई झगड़ा हो जाई तो काहे नहीं समझत है कहे लोग मारे लगे से हमरा के तू ही लिया कइलो काहे के तिया कइलो तुम का करम माने टेढ़ा हां तो समानी फड़ ना कद दिए त हमार मर्द खिसियाला नी सब झोल झल में ना रहिला रोरा के हम नीमन आदमी बन बता देनी चाहिए रोरा जाई समझाता नहीं हो जाई हमारा धोनी अभी तो दाल भात तरकारी नहीं के खोटा हम समझा तनी राउर दुख हम 4 दिन पर मर्द से दूर चले लेनो है तो रोए लागला और राउर तो मेहरारू भाग गई 40 दिन से ओय हो रामा 40 दिन से भागल बिया हमारे के भेज के बॉम्बे रोरा पे दुख ना दुख के पहाड़े ढो गइल बा अब अपने मनावती है ना गांव में के संडे बड़ी दुख में बानी आई गुराम बेचारा कहता ना रोवत बाड़न जेकर मेहरारू चल जाई रोई ना आई बेटा कितना खराब बने दादा दूसरा के मेहरारू उठा के ले आवत बाड़न है हम यही से विदा कर देनी हम जानत ओदिन हमरा से टेढ़ बोल ले रहन यही तौरी बता देनी हम जाके अपन मेहरारू ले उसना हल्ला हो कि हम जानते बानी कितना बढ़िया बिया ना बानी के लागत ओइसन त आदमी दहेजो दे के अब बियाह शादी दहेजो लेके करत आदमी त नहीं खिसा ना होत 10 गो कुंडली कुरी जात पात मिला के करत तब आदमी आवत सन छाबा देखा देते सन अब कितना समिलू बिया कुछो कहां पानी आ हनु चल बउ ये सब कुछ कलू हो हां काज में कैसे का कंडीशन के मतलब एकर बुझे बस ना भूलो घरे में ऐसे तो सबसे ठीके लागत है जी अब अंदर के मन भगवाने जानस की का माने लेकिन हमनी
कि हां अभी तो सही से बिया हाँ। बिया नु आई भी तो बुझात नहीं खे के माने आई भी लागत के बिया क के ले आइल वैसे उतर तब देता का? सब कोई के हाँ। माने ये टोला में ओकरा लेखा सुंदर अभी तक नहीं खिसन कौन नहीं किसन सही बात बा एकदम नहीं खिसन देखो तो काम धाम हो सही चटक मटक खाए बनावत है जी ये तो हम देखले मुर्गा बनौले रहे तो बुझाई नु के हाथ में चाटते रह जी अपना चटक बनौले रहे बेचारी जाय तो भगवान पर दांत होई जन भगवान होई तब का? हां मुसहरा हां जाय तो चलो घसिया ले आई के हलो कने कता कतवा हनी के जरा आते हुए कने कता कतवा हो हां दादा पागल हन का हो वीडियो सकल आवत न फरक दाबा हैं का हो ई संजय के घर हो। संजय के लेकिन तारा से का काम बा ये हमारे काम बता रहा कौन काम भाई? संजय के लागल हम तहार हम का बताई कौन नाता नहीं केता हां कि ना? तो संजय कुछ लगबे ना करन त संजय नाम के त ढेरे घर बन का बात बा बताई ना हां कि नहीं बताओ ना तू। हां लेकिन नहीं जा नहीं घर नहीं खान हमारे संजय ले काम नहीं के। हां हमारा राम प्यारी के ले गया कोई बाबू। हां राम प्यारी के हमारे मेहरारू के जातो के ना तू जी को ये का कहत हो इके कहत हो। कहीं से आके देखो तो बोल दो के बारे में माने तहराम पे यदि दूसरा घरे चल जाई हां अपना मन उठ के आओ आई भाई हमारे के बॉम्बे भेज के है ना संडे बनावो दई। चुप रहला आई बनाओ टंकी करे जी को मुंह बनल 12 किस्म मुंह तो के सुअर लेखा बनल बाटे और तार कौन कहीं के मारे मुख्यमंत्री लेका बा कौरो मुंह से तो बैंडा लेका बा। चुप रह बेटा हुआ चल जे भाई इसने तो मारम डंडा से ठीक हो जीबो हमार मेहरारू लेके लिए भेज कर आई तो नहीं अरे दूसरे के मेहरान से का भेंट कर ले तू जातो के ना हमरा पता हमें घरे पिया ना जाई। छोटो कहता झूठो काम कह दई काहे का दी। सुनो तो का बतिया देंगे हमनी के आई हमारा बेटा नहीं ए, ले दूसरा के घर में घुस के जो कहलाव नहीं के ना त ढा के खान देम जा जान जाइए आम के कुचला लेखा ठीक नु जाय दी जा। कहां जाई जाई मार के जाके भगाइए जातो के दे ना जी कहले अरे द्वार पालो मेरा रू से कह दो ई क्या कहता जी कि उसका पागल ह। पुराना बता रह गया। ई क्या कहता जी पागल ना तू भागला कि ना तू हैं मारे मम्मी ना हर लगता रात काहे के हो। भगा देला हमार में और हम भगाई 20 साली कह नहीं 20 साली कह नहीं बॉम्बे भेजे बिया हमारे के। भाग क्या गुल बिया हां एकरे के हम घरे अकेले छोड़ के आ गई हमार करे जो कुका फल के ना तू रे हमर घर में का छे वाला ना फल के हो के बात तो वाला कहीं के अपने मौके लेकर खिलाड़ समझ तोरा गाम नहीं के छुआ तोड़ा भगंगुड़ी तोड़ दे हम अदालत तुर ना दो। चलो फल के हम इससे दूरिए रह ना त जान जैसा लइका हम दू हमरे के बाबा जी बियाह क के ले आई बड़ा आ जान जेनु तो तोहर के मार के खदेड़ दिया काट दियन कोटिए बटिए तो कहत चल जनी न मन से ठीक न त जन बाकी बा जन कुल पूरा हो जाई जी का ना बोलाई में ना हमरा पता हमार घरे भी तू के हवा हो बोलाई ओकरा के हम ओकर मरल है पहले अरे मौआ भाग ना मरत रहते तो छोड़ के आई तो अब मौका नहीं अभी हम कहत नहीं हमर देवर रहिए न तेरे के गतरे गतरे मार के लाल कर दिए दे हां अब मैंने कहा होने से लाल छोड़ लेके गए हन गरम कह के गिल हमारे गोतरे गोतरे लाल ना हतला बोला तवनु बोली कुल बंद हो जाई अइला के दे दी बगे जानते ना का हमर लइका कैसन है ओई का भी है ओई का भी है। ए बनिया अरे तू बोला चला क्या कर दे हमनी के छोड़ के ना जाइयो कनिया हम ना जाइम अरे हमारे छोटका लड़का रे कौन और चंडूला तो नानी घरे गइल हमारा हीरा के नानी घरे चौक है आय अपने आई महारानी घरे आकर रहती है गरीब के करे जाऊ भूकावती है कोड़े करी हम ना तारा संगे चलम के घरा से चल तलाक नहीं कूदे ले अभी चले के पड़ी हम बियाह कर लेले बानी हम तारे द्वार पर फोर्स लेके जुटम काहे के दे तो पुलिस थाना लेके आई बा पूरी तारे के पहले करवाई हमरा के काहे के जब तू ना ओकरा के देत रहा खर्चा बच्चा ना कत सेवा पानी तो भागी ना दूसरा संगे भागी ना भेजे बुनू हां हां ये धक मछिए का बात जानला पुलिस थाना आ जाए एखन ना हम चलो तनी फोन के लगाओ तब हो कहीं पहले तार नाम दे चल जेबो हां चल जाई हन नतिया मुझे से कहां से आ गले दादा गरहन बन के हमनी के हंसी खुशी जिंदगी में ए त हमार मेरा रुक लेगा तू धरबो हम गरहन हो गनी तू मेहरानी के छोके जा बम्बई के मां तो दूसरा संगे फराद ना हो जाई हे कन्या कैसे ना जा हो कने मत जा हम कौन रहा हमनी की लेकिन हूं ना कने तू रह जा हमनी के छोके मत जा लगाई क्या हम फोन तारा के पहले धरवाई ना मनी हनी हमरा रुक जाई रो रुक जाई को तनी तो
ओले जइबू जेल में हमारा मेहरारू के रखले बड़ू बिना बिये तलाक के चल की तोरा ढेर माया लाग गइल बा हमारे घर चचरू को मेहरारू बच्चों को करी के हाथी कहले हाय ढेर माने एकने कैसे छोड़ के चल जेबू तरह से ढेर माया लागल बा ऐसे चोके जाए ऐसे हाय ओ दादा में का करी जा ही नतिया कहां से आ गइल जी बेचारी जितना दिन से रहली इतना खुशी खुशी से हमके जिंदगी जियत रही बेचारी 3 टन तेल लगावत रहे हमरे के हमर सब कपड़ा फिचत रहे हमर हां कन्या 3 टाइम खाना बनावत रही लेकिन आज चल गली बतावा ना हां का करी हम बर्दाश्त नहीं कर एही से बागनी पुरानी पे भरोसा ना करे के चाहिए अब चल के रोबे आई ऊपर उठाओ चालने साला हमारा के बॉम्बे भेज के अब हम जूता ले मारे लग हम गरीब आदमी लेकिन मारे में कमी ना करम नाम मुंह बंद कइले ए हम प्रेम करी ना रो हम प्रेम करी ना हमारा लेनु जेकरा से बियाह कइले नहीं आगे हमारे में का कमी रहेगी हमारे के 7 साल साथे रहोगे छोड़ के है नहीं आगे दक्षिण मुहे तू काहे का कोई रहा का बा ओ ने बॉम्बे हां तोरा लक्ष्मी के लिपस्टिक के पैसा कमाए गई रही तोरा हम फेशियल एशियल के पैसा कमाए गई रही और काहे गई रही तो तू हमरा के छोड़ दब हम दूसरा संगे रहो ना छोड़ सकी ना कुकाट प्रेम करी ना तोरा लेनु दूसरा संग बियाह कर लेल नहीं तो क्या कइल बड़े हां हमारा बिना रहबे ना ओकरे भी रहबे हम ठीक लाइक है कि तारा के ना प्यार में धोखा दे के काट के एक बुलू का डरा में भरत नहीं के हमारे के बुलू का डरा में भरबे साला तू नहीं क्यों ए रो मत चुप रह ओकरे भी रहबे एमे नंबर लगाओ बतियाई लगाओ हेलो अरे नायका साड़ू भाई तेज बोलम के तेज सुनाला चुप रहो हेलो हेलो नायका साड़ू भाई हाँ हो बोला हमारा आवाज सचिन के लोग कतना हम दुख में भाई आवाज से नहीं चिन पावत अरे उहे हम हई जौने के मेहरारू तू उठा के पर ले वो पर कइले बड़ा अब तो हमार नंबर तारा कहाँ से मिल गइल ये दले बियनु उहे देले बिया हम बोला तनी जी अरे तू कहाँ से चल गेलो जावा ई कहत है कि तारा बिना ना रही हम जान देंगे ना रही सुनो हाँ एकरा के चुकंदर के जूस पियो ये बहुत पिए लई अरे अब हम का के जूस पियाम कि ना पियम अब तारा उससे का दिक्कत बाटे ए हम लिया के जात रही लेकिन कहत है कि हम ना हम करे बिना तो एक काम करो हमर याद देतनी हम ही रोले मार 2 साल बैठ के तू छोड़ के चल ना तो बहुत तार दिक्कत हो जाई आगू नहीं तो पहुंचा दो हम ना पहुंचाए तू जो और ठीक बात तू लिए जो पहुंचा दो दुआरी तक अब हम ना पहुंचे हमें माया पटा तो जो दुआरी तक पहुंचा दो हमार बबुआ भाई घर कमे नु तब चल हमारा घरे ना रखबे रखबे नु हां ना उतार नु खाली भागे के जानता हूँ तो साला कतना पढ़िए एगो बियाह करे में हमारा कतना मेहनत लगा रहे 18 गो इतने तले बात करी तब जाके 9 गो अगुआ आइलन आ 9 गो अगुआ में 3 गो पसंद कैलन आ 3 गो में से 2 गो के दहेज पसंद पड़ल वो 2 गो में से एगो सरवा के हम गांजा पियत धरा गइन त एगो ले बियाह सेट होइल अइयो लेके भाग गइल साला गरीब के मेहरारू के अब हम का करी हम मठ पर जाते जाना तन कि हम ही चढ़ा के बानी आ ई कौन चाला मरद मानुष के तने को गलती सही हो जाए तब दादा माई बाबू नी रेखे लागत रहल हड़न आ अब के जइबे ना करो बिना साल भर बनाओ से खास तब उनकरा बुझाए का होची आई हे दादा का करवे बाबा के मामी हमार त नती बुझाते नहीं खेनो कि का हो का ना बदमाश भइल बड़ जा सम खेले जा सम जो ने जेबे त जो एकनी के पाव हवाइलु ना अरे का करम भाई बुचिया के चलतन आ जाली तनी कनियो के जब कहत ये जन तोरू हाउ के तोर भतीजी क्वेश्चन बाई सरे धके गाड़ी दे देने कनी हमरा भतीजी के बारे में खबर दे बोल बोल के देखो तो ना अपन देखी जी कोई के छोड़े के ना दे अगर तारे मन कुछ बोला बोल नहीं कनी छोटा न चले हमर भतीजी के बारे में बोलब तो बाकी कुछ भी कोई हम जैसे सोचले रही ना ओइ साले रहना बन एही से रोड से ज्यादा हमरा पटेला है
जान तड़ी पूछे के माई छोटकी भौजी हम का करी नतिया आवत मुझौसा को मर्द है हां कहत नु कि चलो हम जेम ना लेकिन ठीक है देखो बात सुन ले जब तक ले मरद कमा के रो ना में 5 लाख रुपया न तो रखो तब तक ले रो जाए के नहीं खे बुझाइल मत बतावा छोटको कि हम कामो करी ओकरा घरे आयो ऐसन ऐसन नय ठैठ के बोला सन मतारी बेटा नु हमर बुखारे लागल रह जाता है बैठत रहो ना अब बुझाई काहे मुंह घुमाओ तड़ू प्रणाम जी कहां हाँ जी प्रणाम तबियत ठीक नहीं है का ना अच्छा चलो गाँव पहुँचे मुझे दवाई ववाई करा दे डॉक्टर भी हम नहीं खींची ना हम नहीं खी देखत केहू के आइल बा के ना आ हमरा कहीं नहीं खिंचाए के अब देखिए पाउन खाली नाम से भले सिंदूर डाल लेला से कोई पति ना बन जाला पति बने खातिर बहुत कुछ करे के पड़ेला सही कहत नहीं जी है मन गलत काम तो बोल तो रउआ हिसाब से का करे के पड़ला बताई अरे उड़ा हिसाब अब हम का कहि रहो सबके बीच में बस हम इतना जानता नहीं कि मरद के न अगर जब अगर चाहम रौरा निमन से रखल तो ओकरा खातिर कमाए के पड़ी हमार मर्द देख लीता का के हमरा में कमी रहेला हर महीना 30,000 35,000 40,000 आवते रहेला हमरा भीरी रौरा को 1000 दे बिल अपना मेहरा अच्छा रउआ कहत नहीं का के करे हम कमी देले भाई लेकिन तो सोना के कान में कह हमर है तो ये जे के मिलल का हटे जीरो रकत ना झूठ बोलीला हम ही तो देले रही हम ही देले रही जी देखी सही तो बोल एक और पूर्जा हम अपने बैग में दिखा दी तब आई हो रामा सही में रौरा कहिले जी हमर मरद निमन ना हवन ओ गोटा पुरान रौरा करतानी जे करे आई बानी मरद के काम हो रौरा कहिए न दिए रौरा में मेहरा में काम जे कर का के उघुट देला सु मरद कैसन हो सुन ना तू ताक ना रे हम तोरा के देखे खातिर में तू मुंह हम कहत नहीं कि हमरा के मत देखो अच्छा नहीं से जे बढ़िया ने रौरा कर सक ठीक बाटे न इनकर गांव हटवे हमार नैहर हो ससुर ना हो खरीद काले लेबानी ए छोटकी कहना ससुर ना हो कि तू बेट तू मरला तहर माइयो मरली माई बेटे मिल के मिल के जा बेचारी के अरे हम एकरा के एक अंगूरी नहीं छोले महाराज जी ये जा रहे खातिर ना भागम है आखिर काहे हमरा के निमन बन त मारी दे हम लोग की ओदर जी मुहावा ता हां इहे रहली यही जा ए भौजी देख मजाक बाद में करिए हम जब कहते हैं ना जे हां ए भगवान रो तो ऐसे बानी हमरा जैसन मेहर होत न त अपना पे तलाक दी दे दी मरद के कोशिश में बानी उहे का कहतड़ का चल जी ना तड़े जी हट होने बोलो कहा के तोरा के हम दुख देले भाई बेटा हम कहत नहीं दुख खाए के पिए के का है तनी से नमक कम बेसी के काहे से ना तहार बहिनिया बनाते ऐसन खाए त ना होत रहुए अच्छा के करा परिवार में नीमक खातिर तेल खाई तने में जागरा हो जाला हां हम नहीं के कइले नु हमरा हमर माई बाबू लाड प्यार दुलार से पोसले बैठे त हमरा के नहीं के दुख देखल हम ना सम दुख एक साल से ये बारे रह हम एक साल औरी रह जा तू जा देख चल आना त मरद जात हई हम कहत हई दोसर बियाह क लेम फिर दांत चिया जाना हमरा ऐसन मेहरारू ना टिकल त कौन तारा भी रियावतिया हो तड़न बियाह क लेम धमकी दोसरा के दी हो हां त हमरा के जुड़वा नहीं ख देले क के नु कि तारा के लाइट बानी नु कि आई हो दादा मार द हमरा के छोड़ दी छोड़ा चाहे रख सही कहत नहीं फिर रोइए मत आना केस करी हमारा पर रो के कुहू के पत्थर हो गइल बारी अब का दोसरे रो हम माने जाइनु हम तबे त जाना ये के थू करत हटे समझ ले देख लास्ट में कहत कि चल इज्जत से चल इज्जत से त जब बेइज्जत से बानी का अपना घर ढेर इज्जत देले रहल हमरा के काहे आ तोरा का माई आपके बोले बहिन नाप के बोले आ हां बाबू ठीक कहत रे बाबू त जा माई बहिन के कहल माना ठीक बा हम जाता नहीं जा बुझ लिए फिर बात दुख हो जी तोरा सुख नु बाटे देखा सोना के झुलुआ लाल बाटे हमरा खूब सुख बाटे चल तोरा का हम माने ना चलबे ना ना जाई तू सर बियाह करो जा कल पक्का करो हां जा ना कल देखते बानी कि कौन चुड़ैलिया आवतिया हमार सवत बने काल ही हां अच्छा अच्छा के ए सवारिया रह जाइबे ना करियो सवत बने हमार दोसर कवन द्वारी ढक छोटा में आग ना लगा दे हम ऐश्वर्या रहे ना है काहे कि हम अभिषेक बचन ना नु है लेकिन हां आई ओकरा ले छोटे लेवल का काल है आई टेलीफोन को का पूछ लिए चलो तनी हो गोड़ लागे के बता लाग ना त फिर आ जा ना तारा ऐसा मर के गोड़ के तो लागत हटे अरे गोड़ लागत हटे जाइम ना बियाह करी चला बाबा ज्यादा दूर नहीं खे अब आगुल बन जाए ये हमार फिर से कहत नहीं कि आगल बन जाए आगल बन अरे तो ये हमारे ऐतिहासिक गांव हो ये हमार बाबूजी हम का देखो तड़ी गाँव तो एकदम चको चको करता लह लह गाँव में हमारा कोनो कमी बा अब
जनलू एजे हमार बाबू जन्म ले रहमा हूँ दो एजे ले रहन बहुत पुराने गांव के निवासी हैं जा माई कहाँ ले रही तो? अरे तो मामा का जन्म ली के एजा कैसे ले ली अच्छा बड़का पापा बड़का पापा हमार नइखन भाई चले के हमार मेहरारू कहती है नु करके दिखा देवे के भाई मेरा चलू का हो भैया का हो मत बड़ी हाल बना गुलो माने हाल दे ना आई तो माने 5-6 दिन लगाई का अरे मत ई भौजी छोट लागत तारी हो छोट लगत है हां नहीं ठीक तभी है ना ज्यादा छोट भी है ना ज्यादा मोट भी है का हो हां अच्छा ये बताओ कि पहले गोट रहे अब पातरो लागत तारी कौन भाषा गोट मतलब मोट अच्छा मोट हाँ। अब जौंडी छोक रहे करा थोड़ा सा छोट हो गई या पातर हो गई गड़बड़ उड़बड़ नहीं खे न कौनो गड़बड़ नहीं के लफुआ हो एकरा पर ध्यान मत दी अरे मत नक्शो चेंज हो गइल बा है ना तक ना तू है तो पना अपन मुहावा हेलमेट से अब बोल हाँ का हो गइल दे हम देख हर एक जगह से चेंज देखत तानी कहताहूँ से चेंज नहीं का हर जगह मत देख यहाँ लौकता हो जे देख चला हो सन यानी के पागल आवा सन गड़बड़ लागत ताटे लिया लेवे ई ना के सस से रह लिया के आई ओका साल भर गोला हो गइल उहो मेहदानी बिया ने कोई जले आवे के नाम नहीं खेले एही पर इसमें बोलेला त कहली के हां ये बोलतिया हमें मर्दो बोलता बोले वाला काम करत कि ना ई बुझाता के अकेले हमर मर कहत है खेती की रहती के टाइम आइल बा इहो ना फोन कइला के आवत के नहीं के आवत अब मैं ई महतारी या हमर स्वयं ये जन्मदाता ये गोड़ लगा बना रहा बच जाइए चौकट पर मैं लिया दे यार काते को तारी देखो तके भूग तन ले भाई अरे उगारो हेलमेट उगारो आ लागत रहे नु हां अरे बाबू आ मैं कनी बाबू ना होई रे हम दूसर हैं अरे ना ई का कर देले देते हैं ए त का करी ओकरा भी साल भर में 5 छली कहनी कि चल घरे लेकिन उ काहे के आवे जाओ आई हे रे मामा ई सब ते का कह देले जेल में का हमनी के खिचड़ी खियाइबे ले जाके जेल में? हां जेल में ना जी भाई हां तोर लइका है मजाक थोड़े है अरे मजाक ना तो उ आई ना अपना गांव भी तो कदा के लिया ले गो ते के कदा के लिया के आगु ले हम ओकरा के हम लियावे ना जाई हां के जाई वो अपने ले आई अब ना बनला बन गइल नत्ती के लिया लेवे जाई त का जने के करा के लिया ले बच्ची न तो ना के जाना तनी नी का के दूसर बियाह को लेनी माई खीर पूरी के व्यवस्था कर और अब हम का ए कर सुन और ये क्वार्टर नंबर 1 पलंग लगावल बा जाके आराम कर आए हम आवत नहीं ढूंढ को जल्दी आई हां ओके हां ये दादा हाला मत कर बड़ी छाव धरत रहे बोलावत रही हमरा के बिना पानी पिएले भगा दे रही माई आई हो बुझइबे ना के ओकर मरद है कि कुकुर है अरे तो यही से केहू संगे बियाह करके जेबे मन तबे ले के घरे चले बे या कने उहो आ जाई उहो रही तो कई गो के कमाई बे खियाइबे अरे एगो तोर गोड़ दबाई एगो तोर गर्दन दबाई एक कपा आई दादा हां बहुत टेंशन होता रे बच्चा जान जाइए कि उहो आ जाई उहो रही तो कई गो के ते कमाई बे खियाइबे टेंशन मत ले माई एगो तोर गोड़ दबाई एगो तोर गर्दन दबाई गोदन दवाई आई है दादा अरे कपार दबाई कहे के मतलब हम जाते हैं देख रूम नंबर 1 में तू खीर पूरी के व्यवस्था कर आए पहले बैग धर हम बहरी लेवत हई और तब रूम में आराम से सुती हो कोनो दुख होई तो हम बहरी में टेलीफोन करी हा ठीक नु ठीक बा ओ काकना मीठा बोले ले माई मन करते कि छोट तोर लेका कहीं अही तनी फोन लगावत हेलो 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 तीमा जी खुश रह काहे के फोन कइला हऊ कौनी आई रहन पगला है कह दी बढ़िया से रहे के जब से ना उ बढ़िया से सुधरियन उ ना पियल खाली छोड़ियन तब से हमारे ना हुई जा ए बच्चिया या साल भर रहस 2 साल औरी रहस ए जे हमू 2 साल रहम नैहर अपना ए बच्चिया सुना हम बात कहते एगो अब तू फोन कइल छोड़ द ए जा ठीक नु काहे के अब पतो है आगुल हम खीर पूरी बनावतनी अब मुँह माया तू दा फोन मत कर तू ना आलू तो दोसर बियाह क के ले दिलस कने घरे आइल बई का घर में बैठल बई आई के ई का कहतनी जी हाँ सच कहते झूठ नहीं बोलत सही बात कहते अब छोड़ जाए तो जौन भल तौन भल तू अपना घरे रह नहीं हरे ओ झुकावे के फोन ओकर हाथ ना हिम्मत क्यों बियाह करलो सुरता वाला हमरा रहते हुए हम अभी आवतनी देखतनी अब अइला गोइला में कुछ बा ना अब तो बियाह कर लेलो सब का कर सकेली बढ़िया से खियवा देतनी आए हो हमरे मर्द लोकल हटे ये ना ठीक ठीक बा। बताई अब देखो ना कौन बाजार लागेला तो मानी ना अइबे नु करी अभी कुल उहे समझी हमरा नहीं समझे के हगामा दुआर पा के करी घरे नु त ई सुमितवा समझी हम नहीं जानत कुल के बारे में हमारे पूछलस ना नतिया बियाह क के ले आ देलस
नतिया बिया के लिए मारा मुकरा के जाए तो घरवा बेरा सही हो दादा कैसे जाइए दादा बुझाते नहीं चाहिए गवा लड़वा तो लौका तटे हो ए जी ए सुन तनी हाँ बोला। सुमित पड़े के घरवा कौन हो सुमित पड़े के? हाँ अरे होने आगवा तो बा रोवे के बनी उनकर मेहरारू उनको मेहरारू हाँ दिमाग खराब बा का? ई तो कहतनी जी अभी थोड़ी देर पहले अपने मेहरारू के लिया गुलाम तो आरो कहती कि उनकर मेहरारू हम बोलत नहीं। सही बतिए बकाए दादा नटे नटे रहल या गोरे गोरे रहल या एकदम गोल मोटो बताई ना कहां बाटे घरवा उनकर हम तनी भुला गइल बनी हम ढेर नहीं खी गइल आइले गांव में मान ली कि हाई रोड हो गइल। आगे जाइम फिर तो सही से घूम जाइम कैसे हाँ। फिर थोड़ा तो जाइम फिर ऐसे घूम जाइम हाँ। आ जस्ट से आगे जाइम तो ऐसे घूमम नु हाँ। तो बस दोरिए पे खड़ा हो बाट रोड पे। अरे माई पक कैसे हमर गांव में बियाह को देले बांसन घूम घूम पहिला में का देतन पैदल चल गजब के बात भइल। लगले मेहरारू ले गइल फिर एगो पीछे सौर मेहरारू दौड़ल गइल हमनी के को नहीं के मिलत सुमिता ससुरा बाकी दू को मेहरारू लेके घुमता एगो हमरो को दे दी बटाइयो तो हमहू लेके होने घुमती के नहीं। अच्छा चल आवत देखा तनी हमहू घर में केहू नहीं के हो तू तू क्या हो हमें घरवा के पतो है तो तू के हो देखो पता है तो ये घर के हम हनी लेकिन तू के हो अच्छा तो तू ही हो जो हमारा मरद के छोड़ के चल गइल बा तो अब हमार मरद हमरा से बियाह क के हमरा के रानी लेखा बना के रखले बड़न। हां हां तो तेरे के रानी लेखा बनावे खातिर हमरा के भगाइलस दो गालवा अब तू जाइबो ये घर से हम ना जाई गाड़ी मत ना हमारा मरद के ठीक जहां से आई बड़ू तहां चल जा ना घर में मरद हमार मरद के तू अपन मरद कैसे कहत लाज लागत होता है ढेर बोला जान ठीक नु चपर चपर तरा इधर आइला में अब कुछ बाव ना ए जी का हो सोना देखी तो धान कोनो बिखार का आइल बा ना और पहिल के मौके भीख मांगी नहीं आइल बिया हम एक मांगी थानी एक गिलास चाउर दे के भगावो ओकरा के दुआर पर दुआर छोड़ावो हेन्ने आवा हेन्ने तारे के बतावत का भइल सोना कोनी हम हां क्यों ना हमरा के गाड़ी देतिया ए हट बारी हट हम कह देनी दूर हट ना एकरा के भगाई ए त का भइल हम बियाह कर लेला तू हां कन्ना तोर लग तो कहबे कोनी हम बियाह कर ले हम कह देनी के छोटा के को देना तू साजो के कर लो हां भगाई कके ए तनी गरीब लेखा रोवा तड़े काए छोड़ दो एकरा के हो मई का हदे हाला करू सब घरे अपना हो देखो तनी ए त बियाह कोनो गुडा गुडी के खेल कि बियाह क के लइनी फिर भेज दे खेल को देला तू है नो बियाह हम ना कर लेती त का करे आइलू हो जब हमारे घर में खाए के बा ना पिए के बा ना सोना देतई ना गहना देतनी पियो खोड़ हई त का करे आइलू पिया कर पका माई मैंने हम 6 महीना साल वो ना रह दी दूसर बियाह कर के ला दियो हम कहत नहीं एकरा के लेकिन ई हमार कहल ना कइलस अपना मन के बइए हम का करिए बचिया मारा हमें के जान दो हम फांसी लगाई हमरा घरे ना हमरा घरे काहे मरब तू अरे बतिया सुन हमरा सुना एक शर्त पर रखम हमरा सुना हम जीते जी कर सवत बैठा देला अरे एगो बात सुन हमर घरे जे सुनो जान तू जा अपना घरे ना हो जा अपना घरे घरे जा दुखाता घरे जा अपना के बारे में अपना मरदा फिरी हो दादा अच्छा ठीक हो भाई अच्छा ये बता अब अपन नैहर नाम जीवे हम ना जननी की 2 साल खातिर जोड़ दे ना तू बियाह कर लेबो बतिया सुना का हमार कहता छोटका बाबूआ कहले रहे दीदी तोरा के दंगा करम पाहुन सुधर जाई अंदा ए माई हमारा में पिलुआ पर में के सुधरे के बा ए सुन अब रोबे तो हम कब के ये बताओ अब हमारे के छो के पर गावे ना जीवे हम ला देम को दहू अच्छा अब हमारे के पिया कर देना कहबे पियबो तो को हम ना पियबो तो ना को ए तो फगुआ के जब पिएला पिया कर थोड़े होला रे आ तो हतनी पी लेलस त तू कहत के ना हम गावे दो हम हमारे तो तनी पी लेला तो कुछ ना का करी मानेला ना नु कर आदत नु हो गइल बा हो पनिया अब बियाह करवा तो हर जिंदगी बर्बाद हो जी छोड़ दो ठीक बा देखता तू कसम दे के सब उनका
हां जीव दे भैया अरे न पी अरे हमर बतिया अरे सुन अरे कह दे गोबर पाती करू खिलाई रखली है कह दे ई गोबर पाती ई हमर जान ये करे जमीन रही रे हमर जान होई हम अरे सुमित भैया ए का करे रे का करे होनी है हाय देख ले आ जा ओकरा पे चढ़ ओकरा दे दो अरे ई बेचारी हमर समतिया ही है एकरा के भाड़ा पर लिया लई रही है बानू मजा 2000 एक दिन के 4000 रुपया एकरा पे खर्च हो गेल के मनु ऐसे मजा क्यों कोई जला जी हमर तो 3 लाख 14 भुवन लोग के लागल है ना वो हमर भौजी हरी तारा का पता बाटे अरे हमार भौजी उनकर मेहरारू के भौजी नहीं कह तू हमार भौजी हरी सही बात बानो ये कहना कह झूठ नहीं खून बोला सही कहता डनो ए बाबू जी बोली ना अरे सही अरे कहत सही नहीं बात हउए गोल लागत नहीं गजब बाकी गेम गोल भाई लागत नहीं गोल लागत नहीं गोल लागत और जी गोल लागत नहीं गोल लागत नहीं गोल आए तारो के गोल लागत नहीं बस ए भैया सुनो ना दूसरा कर जी है ना यार हम ना जाई कॉलेज हम ना जाई तो हमार काम हो गेल त हम निकलत नहीं अब ठीक बात बाय बाय 2000 रुपया तार फोन पे हम डाल दे बहुत बहुत धन्यवाद तार मदद करे में ए चली जी हमरा के बस दहा दी हमरा गाड़ी चलो ले दे बाबू आराम से आओ दिन को जाके भैया अब सही से रही हमारा देखे हाली मिलन बार-बार ना कोनो ठीक पकड़ बा, ली दोसर ठीक ना बा, तो चल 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 लेटो चलो अरे जे बैठ सामने ए माई अब तू जो हमनी के तनी ढेर दिन के बाद भेंट भइल बा तू बीच में का करता है ना हम जाता ही पानी चुपचाप रह चला बनावा खानी से रही है चलो आटवा साम देले बने नो हां के साने में दाल बाफ देले बाई हो आ दिन तो पूरी खाना के बाद ऐसे कि कोने ना आवत रहे ठीक है हम चलत तनी अरे हम अपना ओरिजिनल कोने खातिर खीर पूरी बनवले रहे लेकिन पता रहे कि तू अइबू बताई हमारा तो हम भी मर जैती जहर खा के जान जा हमारे मरवाए मुआवे के ना नु रहे तारे के बुलावे के नु रहे चले हम बनाए रख खाए चटकार के चले ऐसा आदमी के सुधारे खातिर थोड़ा सा तरीका गलत अपनावे के पड़ल ह लेकिन का करब जा तो सब जानते भैया होला हर परिवार में अरे ओ आराम से बनाओ आराम से